मैं आगे तो पहुँचूँ। अब इन तो तैयार होने का काम था, मैं तो तैयार हो ली, पर मुँह फूट के कह भी तो सके थी, अक बेटा चालांगे। तो या बात तो मेरे भी समझ में कोनी आई, माँ ने मेरे ते भी ना कही है। तेरे ते ना कही। अर तू तैयार होया बैठी है। मैं पूछूँ एक बार माँ ते। रहण दो, चालते ना आप बोलेंगे, तैयार हो लो तम। ठीक सै, पूछना के लागे था, आपे कोई बिराणे हैं, पूछदे हांडांगे। तो कुछ जिक्र तो होगा घर में, बतावा तो किमे। मेरे लाडले देवर का रिश्ते खातर जावां सां, ये च्यां च्यां बाजी जरूरी ना है, तम माँ ती कहोगे, वो उछल के पड़ेगी। तो चलना ही पड़ेगा फिर, ड्यूटी की तो कैंसिल कर दूँ, मैं फोन कर दूँ आज। हाँ। ठीक है? कर दो, आज तैयारी कर लो। ठीक है। देख के टाइम हो रहा सै, के मैं तक जाए कोन्या। अरे सचिन। हाँ माँ। के बात सै भाई, क्यां में ढील लाग रही सै? के बात होगी, हो तो लिया तैयार है। फिर वो कित सै सुरेश? वो भी बड़या है, दिखा हो ले तो तैयार है। बहुत ढीला छोरा भाई, ये क्यूकर काम चलेगा? चालण लाग रहा, देखण लाग रहा। अब मैंने कहो थे कि हम पैसे कढवा लाइए, ले आया के? पैसे थोड़े बहुत तो पड़े हैं गोज में, और बाकी रास्ते में कढवा लेंगे एटीएम पर तै। ठीक सै, राही में दुकान आले के भी देणे सै, किते फल फ्रूटां की वा टोकरी भी करवाणी सै, वे तन्नै बेरा सै ना, लत्ते कपड़े भी दुकान आले के धर राखे सै। ना माँ, इतने तो पड़े हैं गोज में, कोई बात कोनी, और बाकी एटीएम तै कढवा लेंगे। ठीक सै। दिखा हो ले तो तैयार है, हो लिया के तैयार है? इसी इसी के सुणे सै यो। भाई क्यों आलकस में भरया पड़या है, इस बुरशट ने दाब ले। और ये तरियां हो रहा, जाऊं तो ये सूता उठ के आया हो। ए माँ, ठीक सूं जी सासू। हो लिए सारे तैयार? जी राम राम। राम राम। थम भी आणे थे के? थम भी आणे थे मतलब? मेरे बिना ही देख आओगे? ना ना, वो माँ ने जिक्र ना करे तो। दिखा रे, खड़े हो एक बार। ठीक सै, ये लित्तर बदल ले, जूते पहर ले इनकी जगह। जीजी, ट्रेंड है आजकल, ये पहरा करें। ए, क्या का ट्रेंड है? क्या सिखाओगे हमने? रैली कटवा दे म्हारी। जा, जूते पहर। अरे इस बुरशट का प्रेस नहीं कर देवर। करी तो थी, सो गया यो ना बाद में। सो लिए। सबका दालद भर गया इस घर में। देखो इब। माँ, चालण की तैयारी कर लो फटाफट। और इसने थोड़ा कह दे, हो लेगा जल्दी तैयार। अरे काम ला जा। और तैयारी भी सारी कर राखी है, गाड़ी में धरवा दिया मैंने सामान। धरवा दिया? हाँ। ठीक सै, कोई सामान जूता ना हाथ में ले आ, गाड़ी में पहर लिए। नू देख लिए, कोई सामान तो नहीं रह गया है? ना ना, सारा देख कर धरवाया, सुरेश पे धरवाया। आए माँ, और किमे लेना हो तो बता दियो। ना भाई, ध्यान करके धरते लिए। चलो, सारे सामान। तगाजा करो। चलो, चलो, आ जाओ। फिर आने वारो जी। बात सुण रे, भीतर तै कुंडी लगा कर ना, ओल्हाणे का काम ना करवाइए, और बढ़िया ढाल अपने घर का ध्यान रख लिए। या कोनी चालदी के माँ? या के करेगी जाके ने? बारात लेके जा रहे हो अगला के, या कोन चालती के माँ? चाल पड़दी माँ, तैयार हो रही थी। अरे अभी बहू देखण जावां सां। रोटी बना ले खानी। और बात सुन ले, सांझ का माँ ना फोन करे, जब जाकर रोटी बनाइए, कदे पहले पाथ का धर देना। ध्यान रख लिया घर का। न्यू मुंह ने सुखना क्यूकर करे है? ना ना जीजी, अच्छा काम। चल सुन बेटा। बस बना मन्ने तारा है, किते शुभ काम ताई जाण लाग रहे सै। माँ, चाल पड़ेगी अभी। तन्ने भी चालना तो चाल, और घणिया दिखती है, ताड़े रहण दे, टाल कर दे। तो इसका तो चा चढ़ रहा था, और कोई बात कोनी, लेके चल। ओहो, चा ना, इसका देवर घोड़ी पे बैठण ने जा रहा है। छोरी देख के आवां, हाँ, ब्याह में चाल पड़ेगी। तो आपकी देरानी या भी तो देख आवैगी, के बात होगी? आड़ै आगी, सारी उम्र देख लेंगे कितना पैर प्रेम बना के रखेगी देरानी के लिए। ठीक सै माँ, तम जाओ, क्यों खड़ा करो? चल, चल, आजा। चल, चल, गाड़ी मोड़ लिया। सुन ले रे। ठीक है। अरे, सो जाएगा रास्ते में। ठीक सै, ध्यान रखिए घर का। आ जाए, आ जाए। न्यू बता, तेरे तै किसने न्योता दिया था अक छोरी देखण चालांगे, तू भी चालिए? जीजी, मन्ने ना बेरा था अक इस घर के अहम फैसले भी छोरी लेवेगी। मैं तो सोची, घर में मैं तो हूँ बड्डी कहण ने, तो देवरानी देखण चालना ही होगा। थारे में दिमाग कोनी कोई से में भी, ना तो फैसले थमे करो, मन्ने तो मजबूरी में करने पड़े हैं। मेरे पे मेरा ही घर ना संभले, थारा और संभालना पड़ा है। पर इब जो देख के आऊंगी ना, कति टैन फैन और पढ़ी लिखी देख के आऊंगी। जा भीतर नै हो ले और कुंडी बंद कर ले। कुंडी तो मेरी तकदीर का ला दी तमने। बता, आज घर के ये फैसले भी छोरी ही लेवेगी। फिर क्यों ब्याहण गए थे हमने बेइज्जती करवाण खातर? आज मिनट मिनट में तमने नीचा क्यूकर दिखावां? बस बहाने ढूंढे इस घर में। उतरो, ल्यो, बाबा श्याम की दया तै सारा काम ठीक हो गया। ढंग तै उतरिए माँ। और कुछ रहा है, तो मेरे को बेरा ते बताइए उनका। चिंता ना करो काकी, जवाब हमें आओगा, टेंशन ना लो। ठीक सै। हाँ। बस हाँ में होना चाहिए। हाँ में आओगा, टेंशन ना लो, आप चाय पाणी पियो। अजय भाई, तू भी चाय। बेबे, चाय चाय नहीं, इब तो मुंह मीठा करूंगा, इब रिश्ते की हाँ हो लेण दे, इब तो मैं चालू हूँ, ठीक? ठीक सै भाई, आजा माँ। मैं तो भीतर जाऊं बेबे, तबीयत खराब हो रही है। के बात, बैठ जा। भाई, बिठाए राख्या था उड़े भी। ठीक सै जा, बेरा ना फेर हम क्यूकर बैठेगा। बेरा ना सुस्ती सी छा रही है इसका भी। सुस्ती भाई चढ़ा राखी है, किमे छा री ना। तेरी बन्नो में देख ले, न्यू कही थी गेट बंद करके राखिए, खुला पड़्या सै। तने कित खर्राटे मार के सोण लाग रही सै। शालू। एक गिलास पाणी लाइए। हाँ, ए। ले आऊं। मेरा ना किते। सफर में परेशान से हो जाओ हम, है ना? और भाई, अर या तो शुक्र सै गाड़ी मिल गई इस बिचौले की, ना तो बस हम धक्के खावां। ना, म्हारा भूत आ गया। के बात सै? घर में और गिलास कोना थे? हाय माँ, तमने रुक्का मारे थे गिलास पाणी लाइए। तो न्यू तो तन्ने अकल होणी चाहिए, अक सारयां ने पाणी चाहिए होगा। हाँ, अकल बांटण भगवान मेरे टाइम पे भूल गया, बाकी सब तो डबल दी है उरे। दो गिलास पाणी और लिया। ठीक सै, बहसबाजी तो करे ना। अच्छा, न्यू बताओ माँ। छोरी के रहा? मैं वो ही बताऊं, सुण लेगी, अपणी चोंच ने बंद करेगी जद बोलांगे हम तो। इसी सुथरी छोरी मन्ने तो कदे नहीं देखी माँ। मैं न्यू कहूँ, घर में बिना लाइट के भी चांदणा रहेगा। ना, बढ़िया सै। अर उड़े तो एक बार हाँ होगी ना, फिर तो सारी ढाल के बल्ले बल्ले सै। और देखिए, मान के चलो माँ। या जिसे बिचौले आली गाड़ी है ना, 2 महीने में इसी गाड़ी अपणी हो जाएगी। फिर थारी वा मोटरसाइकिल उल्टी ले आइयो, हमने तो गाड़ी दे दियो। ठाडा कर धंधा गाड़ी दे दे। ए, तू चुप हो जा। तेरे बेरा सै, उड़े धन की लेण देण की बात सारी मन्ने ही करी है। इसने अर माँ ने तो मुंह बंद कर लिया जमा। तो जीजी, वो तो अगले का है ना। अगले का के सै, मांग के तो हम लेवांगे। म्हारा है, पाछा वो म्हारा ए हो जाएगा। हाँ, अगले आपकी छोरी खातर दिया करे, उसका बरतण माँ, न्यू नहीं, अब अगले की छोरी के बरतण। देख ले, और तू कहा था ना इसने क्यों ना लेके जाने, न्यू ना लेके जावे थे। बेबे, तू भी थोड़ी कम बोल लिया कर, सारी हाण कड़े घर में आच्छी कोनी होंदी। भाई, मन्ने ना समझा, अपणी बन्नो ने समझा, मैं तो अपणा बसाए बैठी हूँ। छक लिया, मैं तो समझा समझा मन्ने कौन सा उजाड़ दिया फिर? ए, मेरी गैल माथा ना मारे, कई बार होगी है तने। पाणी की घूंट ले ले। ले माँ। तो प्या दिया तने, गेटवा तले उतरण दे जद ने। मैं तो कितनी सिंग मार दी। इब चली जाएगी, रोटियां का जुगाड़ कर लेगी। सब्जी पूछी थी, बता दी। काकी। आ गया बेटा। आ गया काकी। ले भाई, बैठ जा, आ जा। अरे। और ठीक सै काकी? के बात है, बेरा दे दिया के उनने? हाँ, बेरा आ गया काकी। के बेरा है भाई? नाट गे भाई वे। नाट गे? हाँ। क्यों रे? बस नाट गे, वो न्यू बोले के भाई उनके घर में तो छोरी की चालै है। फिर छोरी की चालै सै तो के बात होगी? हमने इसी के चला दी भाई, अर वे तो घणे बड्डे अंतर्यामी हो गए शायद, जो उनने म्हारे घर में आए बिना ए न्यू बेरा लाग गया किसकी चालै है अर किसकी नहीं। बेरा तो पाटना ही था बेबे, बड्डी बहू होती सो आंदी के छोरी देखण गई है। अरे फिर क्या हो गया? तो होया तो किमे कोनी काकी, ये वो अगले साफ न्यू कहे हैं कि छोरी की जित घर में छोरी की चालेगी, उड़ै हम रिश्ता कोनी करां। या कौन सी बात हुई? ठीक सै माँ, उन बरगे भतेरे मिल जाएंगे। इब्बे बताऊंगी हमने कि म्हारे घर के फैसले कौन लेंगे। मैं ठीक कहूँ था माँ, अक इसने लेके चालो, लेकिन थमने के मानी मेरी। अरे रहण दो, थम तो दोनों शुरू में ही नाक मारो थे। जीजी, मेरे घर का किमे चरित ना जरूरी कोनी, सारां किमे चरित। ठीक सै भाई, चाय बनवा द्यां? ना, ना, बस बेबे। अरे भाई, ये तो बुरा ए होया, न्यू मान ले। बुरा भाई। के बुरा ना, धरती पर वा एक ए छोरी है और भतेरे रिश्ते मिल जाएंगे। देश पाणी के ना भर रहा, तो के खनते हांडैं छोरियां आले? ठीक सै भाई, जा और देख लिए कितना जा और। ठीक सै। माँ, वा बात कोन्या, एक तो छोरी ठीक ठाक थी और घर परिवार भी बहुत बढ़िया था। पर म्हारे छोरे में के कमी सै और के म्हारे घर परिवार में कमी है? मैं न्यू कोनी कहंदा कि म्हारे परिवार में कमी है, लेकिन या कमी मोटी दिखगी अगले ने कि बहू कोनी दिखी। अगर या भी आगे होकर चली जांदी ना तो ठीक रहता। म्हारी बहू इन कर्मां की कोनी, अक इतने बड्डे बड्डे कारनामे उसने आगे करके लेके जा। कर्मां ने मैंने के कर दिया? कड़े नाम कढ़वा दिया, गैर चाल पड़ी। ठीक सै, जा, रोटियां का कर ले। यही तो लक्षण है जो अगले ने भी पसंद कोनी। मेरे घर क्यां की मिस री थी। मिस री थी तेरे घर क्यां की, खुल जाती तो ठीक सै, म्हारे कर्म तो ना फूटते। ले बता, या भी बोलै सै, तीतरी ही। यो इससे का सांस मारेड़ा होया है। ना न्यू बता, आपां भी अगले तै बात करके आए हाँ, रिश्ता कति पक्के में था। सही बात सै। ठीक है बेबे, ये बात नू खत्म कर ल्यो। आगे कोई रिश्ता होगा तो देख लेंगे इसका। और इसने भी काम ना लाग रहा नहीं हो। काम का किया है, बढ़ावा सै। ठीक सै माँ ले भाई, मन्ने तो छुटवा दे, चाल, थक गई मैं तो। चाल तन्ने छोड़ आऊं, बेकाम की बातां किमे कोन धरया। सै बेटी, संभाल अपना घर, तू भी क्यों वार करे सै? इस घर के तो ये रंड रोने चले जाएंगे। ठीक सै माँ, ध्यान रखिए, पहुंच के फोन कर दूंगी मैं। ठीक सै। ठीक तो ना होया है, सोचा थे रिश्ता बन जाएगा, पर तो बुरी नजर सै। सुत्या है रे वो। हाँ भाई। के बात, बहुत गहरी नींद में आवै तन्ने तो रे। थकान हो रही, क्या करूं? क्या ही थकान होगी? इतना लंबा सफर था। अरे सफर तो देखी जाएगी। वो आया था बिचौलिया। हाँ, के बोले? बोल्या कि भाई कोनी बणे रिश्ता आली बात, अगले ने मना कर दी। क्यों, के बात होगी इब? बस किसे ने कही होगी कि भाई थारे तो घर में छोरी की चालै है। मैं कह्या करदा ना तन्ने, अक छोरी ने कंट्रोल में राखो रे, सारी चीजां मत आगे राखो। एक हिसाब होया करे छोरी का। भाई देख, नू कह्या करे, इस तरह आले कामां में छोरी छापरी तो आगे होया करे भाई। भाई मानू हूँ, इस तरह आले कामां में आगे होया करे। अर गाम में रुक्का पाट रहा है, अक इनका घर तो या छोरी ए चलावै है, इस छोरी के हिसाब तै दोनों भाई रहे हैं। माँ भी कोन्या मानदी, इसने तो मैं कहूँ तो फिर माँ मन्ने टोक दे है। भाई, माँ ने कोन लिकड़ना गाम में, गाम में आपां ने लिकड़ना है, तो समझनी आपां ने पड़ेगी या चीज। तो इब नू भी तो कोन कह सकदे, छोरी भी तू अपने तेरे घरां रह, ज्यादा मत ना बात करया कर घर के बारे में। भाई, एक बार तो करड़ा होना पड़ेगा, आज हो ले चाहे काल हो लिए। ठीक सै, बनाने बुरे हाँ, आज लिखवा ले चाहे मेरे पे या चीज तू। ना रे, के बुरे बनाने हाँ। खैर छोड़, के करां इब, किमे काम धंधा आली के बैठी तेरे, किमे बनी के बात उस पेपर पापर में, होया किमे पास? पेपर तो दे राख्या है, रिजल्ट कोनी आया है, और मन्ने कंपनी में भी बात कर राखी है। ठीक सै मेरे भाई, किते लाग जा, अपना नू है, 2 रुपया का सहारा हो जाएगा, पाछे तो तन्ने बेरा रिश्ता आले खूब आवेंगे। भाई, रिश्ता आली चिंता कोनी मन्ने, मन्ने चिंता इस छोरी की है। चौथे दिन ठावै झोला अर घरां। कोई ना, समझा देंगे, इसने भी समझावांगे। मानां हाँ कि भाई गलत हो है ज्यादा वो करना, कह देंगे इसने। और ज्यादा दिल पे ना लिए बात ने इसने। मैं तो दिल पे कोन ले रहा भाई, तू माँ ने अर छोरी ने थोड़ा करड़ा होकर समझा दे, फायदा में रवांगे सारे। नहीं तो घर उजड़न में बार ना लागेगी। नूनन तो भाभी का मुंह सूझा हांडै है, उसकी के गलती थी रे बेचारी की? मन्ने भी बेरा मेरे भाई, गलती कोन्या थी उसकी। वा तो पहले तैयार हुई बैठी थी, इतनी राजी हो रही थी कि मेरे देवर का रिश्ता होया है, मैं जाऊं, मैं देखूं। भाई, उसकी सोचो ने तो गेले लेके जाओ उसने। माँ नाटै कोनी रे, आप करड़े हो तो। अरे सुरेश, मन्ने के कही कोन्या भाई। इब नू कह्या करे, माँ तै ऊपर के मैं ज्यादा बोलता, फिर वा नू कहती भाई, बहू की मेर ले है। भाई, इब छोड़ इन बातां ने, माटी गेर, जो होली उन आपां कोन सुधार सकदे, लेकिन आगे खातर सोच ले, इब भी छोरी ने अर माँ ने समझा दे, घणे फायदे में रवांगे। चलो समझाऊंगा भाई, ठीक सै फिर है। और ज्यादा सोया ना करया कर, आलकस का जीव ना बने, किमे काम धंधा भी बहुत जरूरी है। मैं चालूँ खेत में एक बार, ठीक सै? ठीक सै, जाओ। ठीक सै। मन्ने पहले बेरा था ना, आज नहीं तो कल ये बात उठे ही, और भाई बने। बेरा ना वा बहू भी क्यां पे लाग री सै इतनी? यही टाट जचा देती माँ, कती खिंड रही है थोड़ी। अरे ये तो चार बार जचा ली, पर कोई फायदा कोना। एक दिन मिस्त्री बुला के ना सुथरी ढाल करवाना पड़ेगा, यो करवाना पड़ेगा। आए माँ। हाँ। अपने दो किल्ले हैं, मैं नू कह रहा हूँ, बहुत बढ़िया फसल निपजी इब की बार तो। अरे भाई, क्या दस्सै है? 6-7 कुंटल तो कपास बेच दी। अच्छा। और 7-8 कुंटल और रह रही है। बाजरा भी कुल मिला के ठीक के होया है। इन्हें तगाजे तै निमटवा के बाजरे बुजरे ने और बवा के बस आगे सरसम बोण का करवा ले। बस इब सरसम की करांगे, मैं बीज बाज के चक्कर में देख रहा हूँ कौन सा बीज बोवां इबकै बढ़िया। मन्ने तो न्यू सुनी है, इबकी बार तो सरसम का रेट घणा ही महंगा हो रहा है बीज का। माँ, वो तो देखो उतार चढ़ाव चालदे रहे हैं, देखांगे, बढ़िया ही बीज ल्याके बोवांगे इबकै। ए भाई, बीज बोण के टाइम पे तो महंगा हो जा सै, जब अपने सरसम होए, जब ये रेट आन डटे हैं। बात तो या है, नू तो देखी तो इब नू मान के चल, डीएपी मिलना मुश्किल हो रहा है। के बात है, आ ना रहा सोसाइटी में? सोसाइटी वाले तो ये कहें भाई, बायो डीएपी यूज करो, जितना भी तुम ऑर्गेनिक करोगे ना, उतना बढ़िया रहेगा खेत खातर भी और अपने जो पशु है उनके खातर भी। अरे कदे तो ये यूरिया के हंग्या गेर गेर के न्यू कह्या करते कि एक बार बरत के देख लो, बहुत बढ़िया सै। इब न्यू हो गया ना, लोगां ने खेती में आदत पड़ गई। ये भी उन्हां ने टाल करवावैं सैं। आदत की बात तो इसी है माँ, बायो डीएपी अगर डालांगे ना आपां, तो ठीक रहेगा खेत। खेत की जो उर्वरक शक्ति है, वा संभलेगी। रही दूसरी बात, जो आजकल बीमारी चल रही है, सब तै ज्यादा यो केमिकल का यूज करण तै हो रहा है। एक गिलास सचिन ताईं और ल्या दे, गर्मी घणी हो रही सै, और वो भी खेत में काम करके आया सै बेचारा। ले बेटा, मैं तो फेर पी ली। ना माँ, रहण दे, पी ले तू, पी ले, मैं पियाऊंगा भीतर जाके। रोटी भी तो खाऊंगी, मुंह हाथ धोऊंगी। ठीक सै, मैंने रोटी पाणी बणा दी। हाँ, रोटी बना दी। ठीक करे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, थोड़ा कर लो, फिर रोटी खा लो, फिर दो। खा लेंगे रोटी तो, खावांगे रोटी तो। माए। जी, राम राम। राम राम भाभी। आ गई बेबे। बैठ जाण दे रे। आ जा, बैठ। आ जाए। माँ, तमने बताई ना जीजी बुला रखी है। आई, मन्ने तो ना बेरा था। किस ढाल तै आई है बेबे एकदम अचानक? भाई, काम आई हूँ कोई, शौक तो हाथ कोन्या दूसरा दिन मुंह उठा के आण का। जीजी, काम तो आई होगी, के बात है? रपिये रपिये की दिक्कत होगी के फेर घर में? ये तू क्यूकर बोलण लाग रही सै? इसने कोई रुपया का जिक्र भी करया है के? इब का अपणे हक की चीज लेण आई सूं, बेहक की कोन्या। हर बार के लेणा और मिलण तो कद आओगे? माँ, देख, बात या है, वे 1 लाख रुपये भरया पीछे भी उनकी नौकरी ना बची, अर इब उनके धोरै नौकरी धंधा किम्मे ना रह रहा, अर वो भी तन्नै बेरा इसे घर में ब्याही है, एक किल्टा भी उनका बोण नै कोन्या, अक उसमें गुजारा कर ले आदमी। या बात तो ठीक सै, बोई तो 5 किल्ले आले की थी, पर के करां, वो तेरे सुसरे नै बेच दी, तो उसमें न्यू बता दे, म्हारा के कसूर सै? फेर भी माँ, माणस तो थामनै देखणे चाहिए थे। अर थामनै यो सुलझेड़ा करना पड़ेगा। सुलझेड़ा? हाँ। माँ, तेरे 2 किल्ले नाम आवैं हैं, उनमें तीन हिस्से कर दे। आए, के कहण लाग रही सै तू? तन्नै हक दे दूं? हक दे दूं कोन्या, देणा पड़ेगा। देणा पड़ेगा? कौन सा हक की बात करे तू? कौन सा हक? मेरा जमीन में हक। छोरियां का जमीन में कितना कोनी लाग्या? होवेगा। माँ। न्यू ना, ना तो आगे ठाड़े तहसील में जाके होवेगा, पर हक तो होवेगा। बहुत बढ़िया बात थी, और चढ़ा ले माँ सर पे, नतीजा मिल गया होगा। क्यों है? तू इतनी फालतू क्यां नै बोलण लाग रही है? साची बोलूं हूँ, म्हारै कुण सी नौकरी है? जिका भाई ना हो, वे तो अपणे भाइयां नै रोवैं, अर तेरा भाई होते हुए तू हक लेवेगी? चुप हो माँ तू। अर के नौकरी की बात करे है? थामनै कौन सा मेरे खातर थानेदार टोह्या है? तेरे ब्याह में खर्चा कोनी लाग्या, आज शुरू दिन तै देण लाग रहे हैं, सारा भगवा भरया बेबे, हमने। थानेदार कोनी टोह्या, लेकिन घरबारी टोह्या था। ठीक सै? तो भाई, घरबारी टोह्या था ना, तो मैं तो अपणे किल्ले में हक लेके जाऊंगी। अर मन्नै ना बेरा, थामनै देणा पड़ेगा। मैं अपणे छोरे का कोनी दूं, बहुत दे दिया तेरे ताईं। माँ, हक तो मैं लेकर रहूंगी। जद घी सीधी आंगली तै ना लिकड़े ना, तो आंगली टेढ़ी करनी पड़े है। जीजी, एक बात बताऊं, जिस दिन तू उस घर में गई ना, भरा पूरा घर था वो, अर एक लुगाई का हाथ में सुई तै तो पहाड़ खड़ा कर दे, अर उसे सुई तै पूरा घर ढा देवा। ठीक सै, मन्नै तो ढा दिया, आगे बोलो। देख मेरी बेबे, अगर उरे तै हक लेके जाओगी ना, दो लोग तन्नै बुरी बतावेंगे, कोई अच्छा नहीं कहेगा। आज तो चल तू ले जा, ले माँ भी देने तैयार हो जाएगी, लेकिन तेरी बात अच्छी कोन्या है, दो आदमी तन्नै बुरी बतावेंगे। भाई, बुरी तो मैं भी हूँ, भी बना राखी हूँ। सारे गाम नै थामनै ढिंढोरा पीट राख्या है अक इनके घर में तो इनकी बेटी की ए चालै है, तो बस फिर। के कहवै सै? आए के कसर छोड़ी सै? अर यो कसूर तो मेरा सै, जो मन्नै तू इतनी सर पै चढ़ा राखी सै। माँ, घणी जाड़ पीस के बात ना करे मेरे आगे। और मेरी बात सुनो, के तो इज्जत तै किल्ला मेरे नाम करवा दियो, ना बदनामी करके करवाओगे। बदनामी करेगी तू म्हारी? बदनामी होगी। कसर भी कित रही बदनामी होण में? जद वकील पुलिस घर में आ बैठेंगे, किल्ला तो जब भी दोगे। आए, हक खातर तू थाने तहसीलां जागी, शर्म नहीं आती तन्नै? डूबगी कती ए। माँ, इसकै जै शर्म होती ना, तो या हक ना मांगण आती। मैं तो बेशरम हूँ, इज्जत के झंडे थारे लटक रहे हैं, अर बदनामी तो थमनै करवाणी है। ना इब इज्जत तै कागज बाहर आ जाते अर मेरे नाम हो जाते। मिल जाएगा तन्नै, माँ का सर ना आवे, जांदी रह उत। पर न्यू सोच ले, यो घर तेरे खातर बंद सै फिर। ठीक सै, मन्नै इस घर में आणा भी क्यां तै है? ये थाने तहसील तन्नै हक तो दिवा देंगे, पर यो घर अर ये भाई भाभी कोना दिवावें। माँ, मन्नै यो घर ना ये भाई भाभी चाहिए, अर ना तेरे जिसी माँ चाहिए। मन्नै बस मेरी जमीन चाहिए। हाय बेबे। चुपचाप दे दियो। तेरे खातर इतना करया, तू आज यो काम करण लाग रही भाई, मेरे हाथ नै छोड़, फोन करके बता दियो, इज्जत तै दियो हो, अक काल वकील लेके आऊं। सुणे। बावले हो लिए के, जाण द्यो नै, जब अगली के मन में ना है तो। हाय माँ। माँ। न्यू किस ढाल तै बोल के गई है आज? या के बोल के गई है बेटा, यो सारा करया धरया मेरा सै, जो आज या इतनी बोलगी। सही कहा करती बहू, अक ब्याही थ्याही छोरी के पीहर में इतनी चौधर ना चालण देणी चाहिए। बस बात तो या है, सर पर चढ़ा ली बहुत। मन्नै घणा तो ना बेरा, फेर मेरी माँ न्यू कहा करे, बाळक का लाड सिर्फ खाण पीण का हो।